हर्षकमलहस्तं शोभितमोदके अरुणकुसुममालाभ्यालम्बोदरेण मम हृदयवासं श्रीगणेशं नमामि कुर्यात् सदा मङ्गलम्। जनाः प्रिया सुवदना खड्गं जपात्र तथा सुवर्णाले हस्तैर्दधानां श्रिया विद्युत्कोटे रवेदुकान्तिधवला ब्रह्मेन्द्राद्रं भववन्दिता च वरदा कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वाङ्गे हरिचन्दनो सुललितो कंठे मुक्तावली गोपात्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि गुरुवर्यो भवतु सावधानं वीणा पुस्तक धारिणी भेदा देगुंदराम्बिया वितोने स्मरे हरे हर प्रिया सुरवरां देगारे प्रेम तस्मान्नन्म चारिणे वरदा शारदां श्रियां नमः तुभे कुर्यन्तु सदा मङ्गला
जासी जरी त्या गुणी जोडे सासर कवचुके नांदेरसी रोयनी स्वामेई गृहदैवता जनमरे कृष्णादसी रूपिणी आशीर्वाद तुझसवे ममासो सूर्यावर चंद्रं सावरा शुभमंगल लाभो संतति संपदा बहुत लाभो तहि सगुण साधो स्थिर कर्मयोग पुरा बांधवा भूषणे सारे राष्ट्र धुरीण हेति कथिती कीर्ति कराउज्ज्वल गारशास्त्र महातुभावधुवरा देवो सदा मंगलं शुभमंगल आता सावधान समय Ora